कन कर लिदी तू? हा। कुणस पापीन गादी किदी काना? तोन कुण प्यारो लागो आज? केन सवार लिदी तू? ओ गादीन गाळी देती देती आरीच। देख तो मंदिरेर माई बाज भरन मनक्या सुतो, बाज भरन मनक्या। आवाज सारो रे बाई रो आवाज। राजा उठो। देख तो एक महाराणी सरीक बाई हुबी वेरी। भगवान, ई मंदिर छ केरो, न केरो मन कल्पना छेनी। ई बाई आन हुबरे की कलागो, काई विचार बताऊं? ओ टेमेन काई कच बाई। देख देख साथ बाई घबरागी। अवडा अगनेर गादी सुतोच माटी काईतरी विद्वान छ, काईतरी पुण्यवान छ। करतानी सुतोच कलागो। नितर दुसरो जो मनक्या भुंजा जाय वाळ रा, भुंजा। ओ समय काई कच? केदार, केदार राजा तारो नाम। बाई, नाम, गाम, बापेर नाम से के दूचू। पण मन छोड दीस नी? जरूर छोड दूचू। काई कच? ए बाईया, अबुगड जाय मारो गाम। रंगिया गभरू जाय मारो नाम। मधो मारी हरी। मधो मारी। अबुगड गाम छ। राजा जयचंद छो। राजा जयचंद मार बापेर नाम छ, बापेरो। सवा हातेरो घुंघटो काढना। घुंघटे माईती बोली रे राजाना। तारी वाटा देऊ रे रावा तारी। तारी वाटा देऊ रे रावा तारी। समाचार किदी छो। तारे जीवे सारू, तारे। घुंघटे माईती राजान बोलतानी हात पकडन वो सिंहासने पर बेसारे, सिंहासने पर बेसारे। बेसारे रे बाद मारा भाईयो, हकीकत काई घडी। आरती वतारे लागे, आरती। वतारे लागे। राजन, हबाल कलागो आंधा सुडी गोळ खान गोच। वारे। अन मार बापेन जर पतो लागो, तो? तार जीवे टकडा टकडा करे शिवाय छोडे वाळो। कारण आंगे वाळो राजा भारी छ। जरूर छ। अन तू एकलो जी, तार सोबत लोरिया सुद्धा छेनी। अब तार जीवन कुकण बचाऊ? वारे। दो एकेमेके गळे पर हात मेलतानी रोयेन सुरुवात। सोने सरीकी मूर्ति रे तारे, कदती गोखुरे तोरा राधे सारी। तारो धारा रो वरे मारी याडी रे। तारो धारा रो वरे मारी याडी रे। देख हीरा, जर मार जीवन जर बचार विये तो, तार बापे घर मन साले तीरे काढ। भगवान, साले तीरेन काई काम करीस? राजधानी मारो मनक्या तू? अन साल कुकरन भरीस? देख, मार बापे घर 900 गावडी छ। 900 गावडीर माई नौ गवाळ्या छ। सेन बंद कर दे हीरा। एकलो गावडी चरावूं छू, गावडी। न साले तीरे काढी, तो मारो प्राण जावच, प्राण। पच, तू ताबडतोब तार बापे कन जलाग। नितर मार मनेन शांतता मळेनी, शांतता। करता मनक्या चुक जावच। ए राजधानी माई मनक्या रेवाळो तू। अन जंगलेर माई जातानी तोन जंगल रान वन काई मालम। नर रकाड़ी तो मारो जीवन बचेवाळो। कारण का? तू जर आवगो ती करन मार बापेन पत्तो मालम वेगो। सगाई आंगेवाळे गती तोडेनी। जना गोळ खालदे कलागो मारो। राजा आंगेवाळो भारी छ। ओन पत्तो जर लागो, तार जीवे टकड़ा टकड़ा वच, टकड़ा टकड़ा। चली जा रे गोरी, ओरे बाबा गाना। ताना के रे नरसिया राजा ना। ए बाडू राजा ला, वाह भाई वाह। एक बाया ढूंढन लाई छू। नवसखावडी एकलो चराव कच कलागो। पण सालेती रे काळ, सालेती। अबे नौ गवाळ्यान पोसणो बेटा, ओर पेक्षा एक ठीक छ कलागो। कसे को छे? मारे गला बेटा, ले बाला रे। चली जा रे गोरी रविया रे गावा। तोन राजा वाले मारे राम रे। वाह भाई वाह। जाई छोरी, रंजा गबरू कन हुबरेगी। राजा, तोन मारो पिताजी बलाच, मार सोबत चाल। पण आवची कू, इता राजधानी ड्रेस पूर्ण वतारन मेल। तोन वळखे शिवाय रेनी कलागो। तार सरीको पुतळा एवढी देखेन मळेनी। पछ, ई राजधानी ड्रेस वतारेन सुरू कीदो। फाटे तुटे पेरल आणि राजवाडेम चाल, राजवाडेर माई। मारे दारू रे छोड़े राजधानी। अब जंगले मा जालो गलो बारारी। सुरतेना देगा बजादा हुरा। छोरी आंग आंग। छोरा ओरो लार लार। ओ गडेर माई वाट झल्ली दे वाट। अब रोती रोती की राजा नरसिंह ओ 7000 सिंहासने पर बेटो और समोर ले जान उभो कर दिनी उभो। देखो राजा तो विचारे में पड़गो भगवान। ए हीरा, छोरा तो अलग दिकारो छे। राजा दादरी बेटा ये मुरादी। ये कार मेरी खोटी दी जागा देख। वो जंगले मा वाटा लगा हुआ है। वाह भाई वाह। कर्म धर्म संयोग खराब छ। बेटा, ई एखादी राजधानी माई राजा छ। अन आकातन डिग्री आज कलागो। कुणसी तरी वातेर त्यागेती आयच। ई गावडी चरायवाळो मनक्या दिकारो कोनी दिकारो। बाबा, कदरो दी बेटा रे, केदतारो नामा। मुकाम काई जा धर्म। बाबू राजन, काई कर मेरी कहानी सुनाऊ रे। वाह भाई वाह। मार लार ग्रह दशा लागे। याडी छेनी, बाप छेनी, भाई छेनी, भेन छेनी, कोई छेनी। कोनी, कोनी। एकांदी राजवाडे मेरो राजा छी। जरूर छी। त्याला हेट हुट दाबे तो दबे नी। दबे नी। ई वजाळो पाडे लागो। ओ समय काई कचा? बापू, राजधानी माई राजा जर रू तो तार घर चालती रेन कसे ना तो। मार कर्म धर्म संयोग खराब छ। जरूर। करताणीन तार घर पोसा जायूं। ए नाते ती तारे दरबारे माई छू, दरबारे माई। चालो, हरकत छेनी। बाबा, तू मार घर सालेती रेजो, सालेती। मन काई छचियार छेनी के लागो। वाया कोनी किदो। अतराज कोनी। मन पेट भर बाटी दे दा, अन डिलेन कपडा दे दा। ओपर तार घर साल भरूचू, साल। अब राजान वाटो, ए नौ गवाळेर काड कोसेरो पेक्षा एकलो ठीक छेनी। रकाळ लिदो। दंड उपता। नवी गवाळे आवगे, 900 गावडी बांधीने। जरूर बांधी। हाक मारो राजा। बाबा, सवार से ड्युटी परती कॅन्सल कलागो। का? तमार नवे हिचारी एकलोच गवाळे आयत कलागो, एकलोच गावडी चरावू कच। ओरे सारू। पण मग साले पर रकाळ लिदो, साले पर। काई कच? नवी गवाळ्यार बाल बचार पेटे पर पग दिरो विय कलागो। ओ सवार बचे देवाळ। बाबा, आजेर दन राजवाडेर माई खाल पील कलागो तू। केताणीन, जेर जेर घर चलेगे, जेर जेर घर। लारेर दन, सूर्या दन निकळे रे, वेगो राजा रे। गेला बागा आलो गुरु मेळो। मेळो जमरो, हातेर माई लकडी लेलेन हुबे रे, काटो काढे सारू। मोठे मेन छोरी। आज कलागो राज छोडन जारो छ। देखताणी दारो दारा रो हुरा। अभी गावडी छोडेन सुरुवात कीदो। 900 गावडी एकलेन छुटेनी। ओ सत खडे परती छोरी उतरी। अन गावडी लार लार जपती जपती जावन कानी मोकळी कर। ओर बापेन दिकायनी, परजा लोकून दिकायनी। झोकाती जपती जपती आता गावडी चढारी गावडी। एकलो जाणालो माई जागाता। भगवंता। करी जारो फिरे राजा। तारी बाटी दे नामा उरे। वाह भाई वाह। एकलो जारो छी, समाळन गावडी चरायस। तार बाटी दे मारी छू। तू चिंता मत कर। अनु केताणी ओन राजेर बार गावडी काढ दिनी, अन सतखडे पर बेसन रोरी, सतखडे पर बेसन। अभी गावडी हाकाली, हाकाली ले जारो। गवाळ्या नऊ हुबे ते। सर हातेर माई लकडी। येर खतमच कर नाका कलागो। अब काई कच? काई काई विचारी लोक रच। आपण येन जर मार नाके, राजा आपणो नाम लच। जरूर लच। पछ कुमारिया कलागो। जंगलेर माई काटा जर भंजगो तो किती काणो लागच? काटाती काटा। काटातीच काटा निकळच। आपणे हातेती मारे तो आपत आवच। जरूर आवच। पछ, ए काई करे रो? काटाती काटा कोनी निकळ। वागे रो गोरा वागा वागा वागा। एन काई कच? ई जाताणी चोरेन वाट पूछरो। बाबा जंगल आचो किम छ कलागो गावडी चरायेन। दाय हातेर खोळार माई। कई पिढीती गावडी कोनी जाती ती माई मनक्या आडा आडा खडवत रोतो। वागेर धाकेती। लेई जावो रे गोरा गाऊ दादेना। रंगे रंगेरी वाजावी वाजा। वाह भाई वाह। ई निंदेती भमलारो। अन गावडीन ओतरा चारो कनाई खायेन कोनी मळो तो। गावडी छोड दिनो। एक भाटा पर सोगो। ए नींद लागी नींद। अब कणो भगवानेरो। ई नींदेर माई सुतो, चारी वडीती गावडी चररी। गावडीन म्हणजे एखादी एक प्रकारे पोळीच मळगी। जसो काई पोळा छ। अशा तरीकारो सण मनारी सण। निंदे बसू तोरे बिना घोड़ा, घोड़ा, घोड़ा। गावडी वाळो रे, गुणी लो मासुदो। वाघ जाळार माई सुतो, ओन खबर छेनी। अब ओन गावडीर वास लाग देके साहेब। जाळा माईती उठताणी वो गावडीन देको, गावडीन। भगवान, कई पिढीती गावडी या खोळार माई आयेनी। अन आज कुकरन आवगी करताणी वागेन आश्चर्य वाटो। गावडी तो आईच केलागो, दूर मनेती कोनी आई, पण लायवाळेर हिम्मत कवडी। आंगडी लायवाळेर झोक देके, लायवाळेर झोक। कुठे लागो रे भगवान। कुठे धुंडा धोला रे भगवान। जना येर कन वाघ चलो आवतो, जना गावडी चारो खायेर भूलगी। विचारेमा पाडेर तारा ढोरा। चारो खायेर भूलगी। अनि वाघ धुंडतो चलो आवो। गावडीन केनी मुंडो लगायेनी। उभो रेगो रे छोरा कलाले। पंजा मारो रे, ओ रे बगोला। निंदे माईती अरबार उठो। अंग वागडा उभो का समोरा। देखो तो वाघ उभो रो। भगवान, म काळेर जाबड़ेम पकड़ागो। अब ई मन छोड़ेवाळो छेनी। हात जोड़न विनंती कीदो। ए भगवान, तू आतरी छी करन मन काई मालम। मार गावडी हकाले जाऊ छु। मन आजेर दन माफ कर लो। अन वागेन प्रार्थना कररो, प्रार्थना। ओ मामा रे मामा, मारो दयाळू मामा। मार माता करे धनी राजा। तार कळी गोरी सीमा मामा रे। भूकेती भंभारो तो को मन क्या छोड़ेगा? ई चारी वडीती गावडी फेरे लागो। वाघ ओर लार लार हिंडे लागो। म्हणजे ओन खाये सारू। अब जना, कणो भगवान रो। अब जना, वाघ ऊपर झाप नाको, झाप। गावडी कोई खायेनी। भगवान, असो गवाळे आपणेन मळेवाळो छेनी। चारो खायेर भूलगी। कटाया तो विधावाने। छोरा काला आयो रे धासने। ए बोल भाई बोल। वागेर वार पती करवारो जना। गोखली दोरे बागे मामा रे। शाबास। पेलो वारो वागेरो। कटाळ्या पुटे पर लेलदो छोरान। पग हेट दाब लीदो, पग हेट। दाब लीदो। चारी पगेर वची वचा छोरा भरागो। देखो पुटे पर पंजा मेलो। तो खालडर नी वाकळा वाकळा कर नाको, वाकळा वाकळा। कर नाको। पुटे माईती लोई खळ्यान चालरो, खळ्यान। चाले। दुर्दारो बाद वाघ होटो भरो तो। दूसरो वार चलाओ, दूसरो वार। 10 मण जाणो पण 10ेर पालनदार वेणो केलागो। बुडस गावडी वन चाले जायनी नु लार रेगे ती लार। बुडा सवती ती गावडी। वागेर झपाई जना। वो वागेर मुंडेमा पडी। दाबन विचार करे लागो भगवान। वा रे। घर जर पुचे के लागो मालक। हा। कटाळ्यान काई वेगो। वा रे। एक गावडी कमी दिकारी छ। शाबास। ओन जबान काई देऊ? हा। इवन चिंता लागी, चिंता। लागे। तिसरो वार वागेरो चला। हा। अब कोई वाली छेनी। छेनी। विजया खंडेन घोर आयो जरा, जरा। उभो कीदो नाकेर समोरा। बोल भाई बोल। विजया खंडेवा सोरा। हा। माकी जर बेस जाव तो कटा जाती ती कचा। वा रे वा। आडो हुबरे काढन हुबरे गो। शाबास। नाके पर मेलो। वागेरो मुंडो फाडतो आयो तो। वा रे। चिरन पाडो धरणी मा मारो। विजया खंडो। नाको डिले पर वागेर दिबदा कर नाको। शाबाश। अब टकळा वेजारे बाद जसो रो वसो जोडन मेल दिनो, जोडन। मेल दिनो। से गावडी चारो खायन लगी। हा। भाटाप जातानी। वा रे। छोरा आडो पडगो, आडो। पडगो। छोरी बाटी देन चली आयो, देखी छेनी ती। वा रे वा। वाघ। हा। ओन जीवतो दिकाव। शाबाश। म्हणजे जसो रो वसो करन मेल दिनो, करन। मेल दिनो। भगवान, हा। वाघ सुतोच कलागो। वा रे। रंजा कबरून खान सुतो भी एक काई। कमाल है भा। जना, हा। देख तो गावडी चर्रीच। शाबाश। एकांदी खान जर सुतो, सोयवाळ र। हा। गावडी वागे कन कधी कार जाय नी। जाय नी। गावडी धासन आती। वा रे। छोरीन विचार आवगो, विचार। आवे। जोराती कल्लो किदी। हा। अरडाय लाग। शाबाश। कुणसी निंदो मारा सुतो रो रंदिया। वाह भाई वाह। तार नींद करे, तार कनेसी वागरा सुतो जा। हा। नींद जागे रे। वा भाई वा। ए पापी, ताबडतोब डिगर्या परती वाघ सुतोच। ई वाघ काई करेनी कलागो आजो? कोनी, कोनी। चार पाच गावडी खाली तो भली खाला। पण तार जीव बचान डिगर्या, जीव बचान। ई काई कदेन वाट लगा दिनो स्वर्गेन। एरमाई जोको वेतो मनक्या जोको चलोगो कलागो। अब काई राम छेनी। अब तुझी तो मार कना। छोरी आये न काम। जाना हलाय वागेरी बुझेना। वाट लगा दिनो स्वर्गेना। अरे कनेसी आजोनी। आता वागेर मुछ हालारो। आजो, एरमाई काई राम छेनी। जना, गडबडेती आन देख, तो सारी लोईर खळ्यान करो। वा, वा, ए वागेन कुण मारो? तोन कुण दिकारोच कलागो आत? मज मारो, मज। बाईन कौतुक वाटे लागो। और वागेन मनक्या मारोच? ओतरा सादा छेनी। माटी विद्वान छ, माटी विद्वान। देख हीरा, गन डुबतो आरोच। तुझी, तो ताबडतोब घरेन जो, एकादी तार बाप जर देख लिय, तोनी काटन फेका दिय, अन मनी फेका दिय। आपणो जोडेर माई विचड़ो पड़िये, विचड़ो। दाना डुबानी करो घरेना। गवाळा उभे रे गेला ना। ओरी वाडारी धोवा जरा। वाट देख रे। ई कलागो। एन वाघ खा जावच। गावडी आव जावच। सवार से जेर जेर नोकरीप लाग जावचा। असे दहे पर ये हुबे वेरे। आणि विजा खंडो फेरातो चो, लारो फेरातो। हम हात धोन लार लागे। तो पछे देवा आयो घर। अन हुबरेगी गावडी। रोज गावडी आवा। केरी झुपडा खेचन खा जाव। केरी इरला खेचन खाव। उंदाड गावडी जेर जेर कानी हुबरेगी। सासरे पर राजा बेटो देखे लागो। बाई, खासच बाया लाई गला को धोडन। मने केरच पामचारी कर लाय, गावडी जागेर जतेती हालरी कोनी। एन आचे तरीकाती सोई कर। एन आचो खरा। तो बेटा, समाधानीती र, समाधानीती। दुसारो निकळा दाना। बोले लागो रे गऊ धनेना। याडी रोरी जा मेले मारा। भगवान हेटे उतरी, एकलो गावडी छोडरो छ। ओ ढोरूर आसरेती जपती जपती आवन कानी मोकळी कर। देख, कायर जाबडेर माई मत जाय। भली कानी भूकी रे जाव कलागो, पटारेती घेरन लिया। कोनी, कोनी, येंदुर आशीर्वाद लियू। तो भगवान आपणो वाया लगा दिया। अनु केताणी गावडी राजेर बार काढी दो। सत घणे परती देखरी और बाटी देन सभागी। गवाळ्या नवी वो गेला पर उभे ते, गेला पर। माटी जातानी चोरेनच वाट पूछे लागो। बाबा, आज खोळा आचो किम छ? अबेन खोळा कुणसो होता या? जे खोळारो माई भुरखार, ओर माई 900 भील रेते ते, एर गावडी शेख कुणतच कलागो। आपणेनी लागेल छेनी नोकरी पर। एर चुरो करावा, राजार हातेती, अन आपण देखिया, असे तरीकाती, एन भीलेर खोळा वतारे, भीलेर खोळा। ओ भीलेर खोळा वतारे राजाना। ले जावे रे गाऊ धनेना। छोरा सोगो घरी लिले मारा। इधर माई सोगो, कतो लागो भिल्लो गुना। आवगे। वेडो मारली ते गावडीन से हाकाली हाकाली ले जान वो मुरघरेम कुण नाके। एन खबर छेनी। ई भयानक निंदेर माई सुतो। अब जना एर नींद जागी, मुरघरेर दरवाजो लागगो। देखत गावडी छेनी गावडी। जाताई झाड बोचकान कवटाळे लागो। भगवान, 900 गावडी किम चली गी? अब राजा मन मारे शिवाय छोडेनी। जीवेती मारच। अब काई करू? हीरा कुवारीन बारो वाया लागेनी। लागेनी। अब मन जीव खूब बचाणो ई मुश्किल वेगी, मुश्किल। ए विजारे बड़े हीरा। वाह भाई वाह। वाह भाई वाह। ओ तो जंगलेर माई डगरो हिंड। एर दशा देखे जायनी। पतो लागेनी गावडीरो। झाडेन पकड पकडन छोरा रोय लागो, छोरा। अभी भीलेर खोळार माई चलो को जको छोरी देख लीदी ती। गडबडेती डबो तयार कीदी। चली याडी रे बाटीले बारी। ओ खोळार तीरे बातानीन। ए देखे लागा खोळा मातानी। पतो लागेनी राजारो। रोतो हिंड। वा रे। छोरी आन देखा। हा। तो मातो कुटली ती भगवान। वा रे। गावडी बी छेनी। अन रंजा गबरू बी छेनी, रंजा गबरू बी। छेनी। क्रोध मार दिनी, क्रोध। मार दिनी। कत देखू कत वाह भाई वाह। वाह मेरे भाई। हैरान वेगी। जंगले मा एकली छोरी रोती हिंडा, एकली छोरा रोतो हिंडा। एकेमेकेर मेळ एकेमेकेन छेनी, एकेमेकेन। कळो भगवानेरो। ओ गेलाती छोरी चली आव, अन ओज गेलाती छोरा चलो आव। जना एकेमेकेर नजर एकेमेके पर पड़गी, एकेमेके पर। एकेमेकेरी पड़ी नजर। धाटी रे आई, मिठी मारी जागळे रे माई रे। बोला, बोला। तोती करू काई? जीवडा आगा तू भमारो तो रे। एक गळेन मिठी मारन रोयला। तो क्रोध आयो। दोई जणा जंगलेर माई रो रे जना। भगवान काई करणो के लागो। अन कतराक रोया। रोईती भागेनी। एर उपाय काईतरी धुंडा। अब एर उपाय काई विय? गावडीर तो पतो छेनी। अब ओ समय पर ओ भीलण जको गड़बड़ेती पाणी चलिया। ओन बाई देख लीधी, बाई। देख लीधी। देख, राजा, तू आत बेस। म गावडीर पतो काढू छू, पतो। काढू छू। ये गड़बड़ सड़बड़ करती पाणीन आई। अरे छोरी देख लीधी। अन वंदुर कन चली जाव, कन? चले जाव। भीला बाई करे लगे घाई। हीरा कुंवारी सेन पुजारी करे का बोलारी। हनुमान बाई। लोक दी जान हुबरेगी। मामिया, आ तमार गडबड अलग दिकारीच के लागो। अबे अंदर केतु कोनी आय। काई कच? बाई, केद्या काई के लागो छोरी छ। गडबड काई वात छ तो को पूछरीच के लागो। तो इन केदु काई? कसेन मांदी के लागो? नटकरन घणतने माई शिकार मळी तो ई काळेर जाबडे माई पकडा नाकी आपणेन। इन केद छेनी। ये काई कच? ई छोरी काई करे वात के लागो केदा नी? घणे दनेरी शिकार मळी अंदना। बोल भाई, बोल। तोरो दाणे आई मारे घरेना। बदो गाणा लाई घरे लगे। हा, हा। कोई कोई लोक, जुने लोक वात करत है, पण लक्ष माई लेलो। घरेर मुंड्यांग बोरे झाळणा लगाणो कच। हा? पेटेर मनेर चिती वात बाईन न केणो। कना कती किया जको पतो कोनी लागे तर। धोणो धोतू तरी केना किया, पाणी भरतू तरी केना किया, अन कती न झोक लागो तो झाड बेसर जाग केना कच। पण केशी छोडे नी। अबे केना किन घर चलेगी। प्रजा के मुरुकनान हुबरेगी। ए राजा, गावडी छ कलागो, भुरघरेर माई छा। कते जी भुरघर मन बता कलागो। दोई जणा आवगे, अन भुरघर देखेला। हीरा, गावडी छडा दूचू कलागो, पण देख। तारकागिरी लाडानी गोरी। तेरे बाबा छडाऊं गावडी। वेळा कोनी आई घरे लगे। तारकागी कन नीली घोडी छ। ऊ जर लादीस तो म गावडी छडाऊं छु, गावडी। अभी ओर काकी नी जको 12 वर्ष री सारी। एकेमेकेन खतमच बोले नी। आणि एन जार पाळी आवगी। अब देख कलागो, तू न जर घोडी लाई, तो दोरोई प्राण जावच। मरेरो पेक्षा कलागो मांग लाऊं जको आचो नी। धाटी। सतखंडे पर काकी बेठी। अन ओर कन चली जारी, कन। ओर मुंड्यांग जान हुबरेगी। काकीन आवगी भूषण। 12 वर्षेर छोरी आज आईच कलागो। पण म मोट छु कलागो, ई मार छोरी छ, म कसेन बोलू? ई छोरी छ कलागो, ई बोली जना म बोल्यू। अब छोरीन वाटगो, 12 वर्षेर री सारी कलागो, एक आईकीच कु बोललू। ये दोई गम पडी वेरी। एकेमेकेन कसोच बोले नी। छोरी जान ओर मुंड्यांग उभी वेरी। छोरीर काई हिम्मत वे नी बोलेन। जना काई कचा? काकिया। काकी केते के साथ काकीन भूषण आवगी। काई बात छ बेटा? ए काकी, तारी दे दया नीली गोरी। पर तारी आऊ वाली। नानकी वाते सारू मन पूछे नाही बेटा। बनी बगारे भाई करे लगे। हा, हा। बंदी छ। ओ घोडीन तू छोड दो। ई धाटी, ये गड़बड़ अलग दिखाई। काकी बड़ी हुशार। घोडी छोडले ताणीन, ऊपर असवार वे ताणीन जे घोडीन दाबी। काकी सतखंडे परती देखरी, सतखंडे परती। घोडी जारी भीलेर खोळा। काळा काकी रे बेटे। मुंडेन काळो लाई करे लागो। मान, मान, बाई। कलंक लगाय शिवाय छोरी छोडे नी। काळ भरली ती पेटेर माई। गडबडेती उतरी हेटा। अन ओ हीरा कुंवारी बापे कन चली जावा। आंगेर जमानेर माई जेठे मुंड्यांग बोडी जाती ती कोनी। जावा तो बडे मोसरेती। मुदाम तो जाती तीच कोनी। जना जार पाळी आवगी। घुंघटो काढताणी राज कचेरी माई चली गी। सिंहासने पर हीरा कुंवारी बाप बेटो रो। काई कचा? मारी याडी सणार वाली। बोला, बोला। वा भाई वा। को बेटा, तू काई आई? छोरिया बाळी हीरा कुंवारी। करो यारी घाई करे लागे। बेटा, काई वात छ? आपण छोरी हीरा कुंवारी, येर कर क लागो जल्दी वायार तयारी। एक दी तीन दने माई बायान लेतानी धासन जारीच क लागो। तारे मुंडेन डांबर लगाय शिवाय छोडेनी। वडारी, अतरीच वात केन आई छू करन केताणीन छोरी होटो भरगी, होटो। अतरा मोसरेती केताणी बाई जारे बाद राजान चिंता होगी। शेषा, आपणे जमाने माई जेठन बोडी नातो कुछ। आंगेती जर जेठ आवगो न वरती जर बोडी जर चली जारी, जेठे मेटेन मोढा मार छेटी कर जावच। आंगेर जमाने माई रीत अलग र। जेठेती बोडी बडे मोसरेती रेती ती, आतेन जर जेठ आरो तो छेटीन चली जाव। ओ टेमेन ई बोडी कुवाई करतानी राजान तान बेसगो। हाक मारो सिपाही लोगो। जाओ नारा वारा रे गाड़े। जाओ क लागो, नरवरगड जाओ। आंदा सुडीन कियाओ की, आंगेर जमानेर माई 6 महिना वेतडू बेसतो तो। 6 महिना दन रखाडे छेनी, तीन दनेर माई उरकान मेला क लागो, तर छोरी धास जाय। करो यारी घाई करे लागे। वाह भाई वाह। हनुमान बाई। जना छोरी, ओ भिलेर खोळार माई आवगी, भिलेर खोळार माई। आवगा तो के साथ? भिलेर खोळार माई। रंजा घबरून काई केत राजा? ई तू घोडी लेलो, घोडी। रण केसर विदर्भती। ओ घोडीन काई केत, लीली माता? याडी भी तू, भाई भी तू। ए सोबत कोई छेनी तारे भरोसे पर, म छोडन जारी, छोडन। ए लीली याडी, ए, बता लो सतारे बारे नाने। रे, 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 रे। अनु केताणीन याडी मंदिरेर वाट धरली दी वाट। ई घोडी बा सवार वेताणीन ओ भिलेर दरबारे समोर जान हुबरेगो। भिलेन आवाज दिनो, ए बाबा, मामा, ये तो कुंडी कुंडाईच क लागो, कधी जायनी। पण चालो, पहिले दागोनेर माई नवीन कळप आयच। ओना जातानी तम आपण काटन खायेर कोशिश करा, खायेर कोशिश। आते माई रे चारा जावाना। आते माई छलांग झल्ली दे। लंगारा जारी भगवाना। भिलेर लंगार बार निकळाई। परले दागोनी गावडी काई काळ छेनी केले के साथ। वाट झलाली रे। अब जना हकीकत काई घडी। लंगार झली जाव भिल लोकुर। से भिल एक कोनी रे, हातेर माई छरा लेलेन बार निकळाय। ओ गावडीन धुंडेला, गावडीन। याडी पाडी भिलेर दारेमा। भिल लोकुन लागी मारेमा। राजा लागे। रण तडको लीली माऊलीन। ओ भिलेर दळेर माई जान पडगी। चारी टाबेती चार भिला मारे। काई केन मुंडीती जाबारी रे। चारी टाबेती चार भील मार नाका, काई केन मुंडीती जाबन फेका दा। ई छोरा देखो विद्या खडो चलाए। आळासी पाडो लागो। रण मजा लागी। जसो काई जावरी आळासी पडती जारी। जसी भिलेरी आळासी पाडना की मेरे भाइयो। भील झड़कारी घोड़ी, छोरान हेट पटक नाकी। अन मुंडीती खेची खेची से एक डाग ढग लगा दिनी। एक सारल्यारो झाड सुको, मारी धडकन ओन ओ ढगली पर पाड दिनी। छोरा उठो, पण अंगार लगा दिनो, अंगार। लगा दिनो। चलियारी रे तारा बारे ना। छोरा करो भिला मा भिला। बात मानो मारी। ओ चलियारी रे। मामिया, जल्दी तयारी करो। मार मामा कलाको सेवत भोजन खारे छ। अन तमने बलाज कलाको बाटी वेगी वे तो लेताणी। अन ये गावडी दुबळी वे जाय, ये पछ खायना आची कोनी लागा। ये नुन सेन मोकळी करतो, सेन मोकळी। कोई काकेर माई छत्यार लेल दी। माथे पर बाटी लेताणी चली जारी भिलेना झुंडाती। बोला, बोला। निशानी पकड़ी धुआड़ेती। बोल भाई, बोल। देखे लागी। ओ भिलान जादानी देखी। बद बद कबाड़ो ना ठोकी। वेरी भगाना गो। ओ नीली यारी। जान देख तो मातो कुटन रोय लाग। भुंजान खारज करन को। देखो सेना ईज भुंजरोच कलागो ईज। भुंजरोच। अब देख तो भिलेरो दरबार खुलो र। घरेर माई गो, से गावडी हाकाल लीदो, से गावडी। हाकाल लीनो। ओडीती आंधा सुडीन वराडा आवगो। आंधा सुडीन वराडा आवगो। लोक मंडप बिछाई करना के। अन आंधा सुडीन जना मांडवार माई लेल दे, मांडवार माई। ले दे। ले दे के साथ बरो भाईयो। छोरी मंदिरेर माई बेटी वेरी। वेंजा कबरूर गावडी एवडी छुटगी छ। राजा काई कीधो परधाना? जरा आपणे सल छ। उन गामेर बार रकाड़े रो। ए दामणी ले जाओ। वो गला पर ताण दो, गला को बायन किया। तो न गामेर माई आयर छेनी। तार चारो पाणी शेदे मेला चा। गामेर बाजू 2 किलोमीटर छेटी। ई दामणी ताण दो, दामणी। प्रधान, दामणी ले ताणी। ओ, गेला पर के दामणी ताण दे ताणी। और रजा गबरून केरोच। ए बाबा माला लावा देना। ए दामणीती दोरा बांधना। राजा केन मेलो। ए हुकुमे ताबेदार। ए दामणीती डोर बांध। अन वन सोयन काई दिया? ओकरा। ये ओकरा पर सुतरा। तो न खायना बाटी पाणी सियात लान पूछा था। कारे कलागो। काई मन मालम छेनी, राजा को जको काम कररो छु। अब 2 किलोमीटर छेटी गेला पर दामणी तणी छ। राजा से ढोर बांधरो छ। अन ओकरा घालताणी राजा सोगो राजा। अरे अंगूठा लार घोड़ी बंधी, घोड़ी। कणो भगवान रे ओडी आंधा सुडीन मांडवार माई लेल दे। अब आंधा सुडी राजा खुर्ची पर बेटो वेरो। दोई दिवड़ीती दी सिपाही बापणी वटा मेले, बापणी। वटा मेले। राजा काई कहता? ए डाई साई मायो। जाओ। ओ हीरा कुंवारीन ए दरबारेम लाओ, दरबारेर माई। चार पाच एक साणी छोरी, ढाई साणी डोकरी चली जारी ओ हीरा कुंवारी लेन। ए बाई माना लावा गेलो। बाई देव ध्यानेर माई वेत्ती। फडफडान उठी। काई वात छ? ए, ए देवेर पूजा छोड द लागो। ई देव छेनी। तारो पति देव आताणी बेटो छ। ओर पूजा कर। चाल तार वाया सारू वेतडू मांडवार माई लेल दे, वेतडू मांडवार माई। भगवान, पति देवेन म एक एक खोळा माई छोडताणी डिगरानी कुणसो पति आवगो के लागो। तो आदासुडी आवगो, आदासुडी। ई गुरु अमरार चली गुरु महाराजेर प्रार्थना कीधी। ए डोकरी काई कीधी? नवलेरी तो गळ्या करचच के लागो। चारी वडीती पकड़न, ओ मंदिरेर बार काढ गी, मंदिरेर बार। ओरे लोटी लोटी लारी करे। ओटे मेने क्रोध कर री। रंजा गबरू स्तुति कर री, भगवान, एकलेन के लागो जंगलेर माई छोड़ी आई छ काई न काई। देख लीधी रे आदासुडीन। ए काई लागो मारे करम मा। पूजा न बेसु मा छोड़ी नारा। वाह भाई वाह। बेसु। भगवान, येर बापणी वटायन दी मनक्या लागरे छ। आवडी आवडी बापणी छ। आणि एखांदीर आखी माखी आवगी के लागो। येर हाल कुकाई व? याडी झुरेला। येर माई गीड कतरा को आतो विय। आणि आवडा गदळ मनक्या सोबत जोडीन कुकाई बेसू? छोरी धुजे लाग, छोरी। धुजे लाग। नजर बेरा तारी न देखा। आयो कटाई मारो मालका। याद कर रंजिया जोराना। शाबास। फेरन देख, की कती बेटोच काई? वायावाळो मालक, जो पेलो टीको हातेती लागो था। ऊ छेनी। आणि अपराधीर जोडीन कुजान बेसू। लोटी लोटी लेगीन ओर कन लेजान बेसार दे। अब भाई काई कीधो? थाळी लातानी समोर मेल दिनो। म्हणजे टीको लगाय सारू। भाई संस्कृत माहिती बोलो। ए भिया, चनारो टीको लुतानीन गोबरेरो लगारो छी, गोबरेरो। लगारो छी। जेना कळच, ओ बाई समझ। गोबारो टीको वीरे नारे। एरी कळनी, ई क्रोधा दिरा। टीको लगा दिने। हळदी ओर बेसारन ओर जोडी माई लगा रे छ। ई क्रोधाती रोरी छ। भगवान, वेळ कठीणेर छ, वेळ कठीणेर। हळदी लगा दिने। भाइयो, काळे। काळे भगवान रो। एन हळदी लगारे बाद हांगोळी करान लियाय। घरे माईती अक्षिदेरी थाळी। से मंडळेर माई वेटे लाग। आंधासुडीर सोबतेर माई 900 फौजरा। तोप लेलेन समोरेती बेटे, समोरेती। अक्षित बना। जमीन माई भरागी ती याडी। हा। तडाकाती बार निकळी। हा। आता कच बेटा। वारे। चाल अब सावध व। वारे। जीवेती मारेर छेनी। छेनी। ओ टेमेन आवान दिनो। हा। आंधा सुडी सावध व, सावध। जातानी कुदी मारी रे हाथी बारा। हातेरे माई लीधो हाथियार। बोल भाई बोल। नाका काढ लीधो या। सतीरा बेटा रे। हातीर मस्तके पर जातानी लिमावली हुबरेगी। हातेर माई शस्त्र छ। चलायो नाके पर। काढ लीधो आंधा सुडीरी नाकेन। मन मंदिरमा। अभी नकटो वेगो। सारी खोबळा निकळ्या नाकेरो, सारी संदुरी आंबा नाई लालो चटक हनुमाने दाखल वेगो। ए हीरा। ई तार आंधा सुडीर नाक कलडो आवगो क लागो। तयारी धीरी जो यादो। सगीरा बेटा हो। नाक आंधा सुडीर आवगी। याडीन खुशी आवगी। बड़े दावेर माई परी मारी याडी। बोल भाई बोल। बड़े दावेर माई कूद पड़ी। देख तो आंधा सुडीर 900 भोज। जना भोजी लोक धास चारी वाडी। सडा करा दो। सतीरा बेटा। खुंती जाव। लोईरो सडा सडा मतो जावो जा। अरे वा। कई भील खुंदा रे, अरे। कई फौजी खुंदा रे। क्या बात। ई वागड़ा विद्या खंडो चलारो, विद्या खंडो। चलारो। हातीरी आंबेरी माई बेसना। चलो जारो राजा दरबारना। अबे बांडी। कारण का? अवडा फौजीन मारेन कोनी चमको जको मनक्या, एर बापे चमक खाया के? कोनी। कोनी। तार बापेती लढाई लिचू लढाई। तार जेब ठसन छ। नीली।